नमस्कार, रीता हिरन के चैनल में स्वागत बा लोग के। तो दोस्तों लोग, आज हम काहे खुश लगा तनी पता बा काहे? तनी बताइए तो दोस्तों लोग काहे? एगो तो हमारे के सपोर्ट नहीं जा करत, दूसरे तो हम वीडियो बनावत तो व्यूज नहीं के बढ़त, फिर भी हम खुश बनी। वो काहे? हम दिखावे जा रहल बनी बहुत खास मेहमान से। वो मेहमान कौन है? पेट में खाए वाला हटे, ठीक बा। इगड़िन बिगड़िन बनावा तनी, देख लीजा। है दाल है पीसल हटे, बेसन है, प्याज हटे, है हटे मरचा, है हटे अदरक, ठीक बा। है हटे धनिया पत्ता। अब एकरा के एके में नीमक मिला के आ तनक बाद फेट के आ तब हिती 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 आ कौड़ा पकौड़ा मतलब बनी, तब हम खाई। आ जेकरा जेकरा खाए के बा, जेकरा जेकरा खाए के बा, जेकरा जेकरा खाए के होई दोस्तों लोग कमेंट करम जा, हम जरूर देम, ठीक बा। बाकी एक ही मिली, दू गो ना मिली, ठीक बा। ता कौड़ा पकौड़ा बनावा तनी इगड़िम बिगड़िम, ठीक बा दोस्तों लोग। जेकरा जेकरा खाए के होई कमेंट करिए से। हमारा तल्लार चुए लागत है। और दूसरा मेहमान से मिलावे जा रहल बानी, उहे एगो नइखे बनत दाल वाला, ठीक बा। उर्दू के दाल वाला बनता बारा, मतलब दही वाला ना, ही तेरे सुखले बारा। देख लीजिए एक में है आदि, जीरा, मरीच, हरियर मरचा पीसल बाटे। ये उड़द के हटे दाल के, ठीक बा। एकरो को ऐसे ही सुखले बनाइम जा। आ तब धनिया पत्ता के चटनी जरे खाइम जा, इगड़िम बिगड़ी, ठीक बा दोस्तों लोग। तो दोस्तों देखी जा हमार पकौड़ा पकौड़ी छनाता। जेकरा जेकरा खाए खोई कमेंट करी। देखी जा हमार पकौड़ा पकौड़ी छनाता दोस्तों लोग, ठीक बा। छाना तनी जेकरा जेकरा खाए खोई दोस्तों लोग कमेंट करम जा, जरूर लेके आइम जा, चाहे जरूर देम वीडियो में। देखी जा खा लीजा यही तरी दोस्तों लोग। देख लीजा यही तरी लार अपन अपन मिटा लीजा, ठीक बा। अभी छाने के है बाकी बा, अभी है बाकी बा। तो जेकरा जेकरा खाए खोई दोस्तों लोग कमेंट करम जा। देखी जा हमार छनाता कैसे छनाता दोस्तों लोग, कैसे ना कान हमारा छाने आवता कि नहीं खे आवता, नहीं कमेंट करम जा, ठीक बा। हम तो ऐसे ही छाने नहीं। तो दोस्तों लोग देख लीजा, देखा ले नीनू आ तनी एक चीख चीख के बताइए एक टेस्टी। दोस्तों लोग देखी जा हम खाए जा तनी पकौड़ी। देखी जा पकौड़ी बाटे धनिया का चटनी, आहा कितना अच्छा सुगंध है बता। खाए के बाद दोस्तों लोग खा लीजा, खा लीजा, लार में खा लीजा, ठीक बा। हम तो जा तनी खाए। का चीज बना है, का एक टेस्टी है, वाह वाह। तनी है खा लीजा दलिया ला पकौड़िया। दोस्तों लोग खाए के बता कमेंट करे, ठीक बा। जरूर एगो देम, ज्यादा ना एक ही देम, ठीक बा। अब तक खाता नहीं। बाय बाय।